السلام علیکم ناظرین، پروگرام اوپینین تلی کاظم علی کار آئیں یاسر احمد ہم کو اسٹوڈیو میں جوائن کرتا سینئر تجزیہ کار علی عزیز صاحب. ویلکم علی صاحب. تھینک یو یاسر. علی صاحب اج انٹرسٹنگلی اصل آرمی چیف ہیں پرائم منسٹر بنی ہکڑی تقریب کے خطاب کیو بنی جی لینگویج بھی تقریباً سملر ہوئی اور شہباز شریف صاحب جو بار بار انڈورس کयो वियो تو بھئی اساں ہک پیج تے آیوں ایو ہی موقع آ جن تے منائی ملک اڳिते हलंदो. जी शहबाज शरीफ साहब चयो त प्राइम मिनिस्टर त ही इदारा ऐं हुकूमत बार बार मूंखे चवणो पए थो, पर आउं बार बार चवंदुसि त इदारा ऐं हुकूमत जेके आहिनि हू हिकु जान ऐं ॿ कल्ब आहिनि, ॿ दिलि आहिनि ऐं ही असीं बिल्कुलु सिपह सलार ऐं असीं गॾु कमु कयूं पिया ऐं बिल्कुलु हिकु पेज ते सॼो मामिलो आहे ऐं हिन खां अॻु कॾहिं बि एॾी शानदार अंडरस्टैंडिंग न हुई इदारनि सां हुकूमत जी. त मूंखे ईअं ख़्यालु आयो त जॾहिं लफ़्ज़ इदारो चइजे थो त इदारो त जुडिशरी बि आहे, सुप्रीम कोर्ट बि इदारो आहे, हिकिड़ो इम्पॉर्टेंट पिलर आहे स्टेट जो. त छा हुकूमत जी सुप्रीम कोर्ट यानी अदालत आलिया जे इदारे सां बि एॾी सुठी केमिस्ट्री शहबाज शरीफ साहब चवणु चाहे पियो? नज़र त नथी अचे. नज़र न आहे ज़ाहिर आहे. सो मतिलबु हू इदारे सां मुराद ई प्राइम मिनिस्टर साहिब जी आहे मिलिट्री इस्टेब्लिशमेंट. ठीकु आहे, हाणे इहा जेका बिल्कुलु सुठी आहे, हर शइ में सिपह सलार खे गॾु खणनि था, हर हंधि चवनि था त असीं जेके बि मसइला आहिनि, इवन अॼु तकरीर जी जेका तारीफ़ जॾहिं आर्मी चीफ पंहिंजी तकरीर अॻु में करे वियो ज़ाहिर प्रोटोकॉल में, जॾहिं प्राइम मिनिस्टर बाद में कई त 2 मिंट 4 मिंट त रुॻो सिपह सलार जी आर्मी चीफ जी तकरीर जी हुननि तारीफ़ कई पे. त ज़बरदस्त केमिस्ट्री हूंदी ऐं चवनि था त आसिफ़ ज़रदारी साहब बि गॾु वेहंदा आहिनि. पोइ ही टई जेके आहिनि ज़रदारी साहब ऐं शहबाज शरीफ साहब ऐं सिपह सलार आर्मी चीफ जेके आहिनि उहो मशावरत सां सॼो मुल्क हले पियो. एक्सीलेंट, सुठी ॻाल्हि. लेकिन इहो चवणु त हिन खां अॻु कॾहिं आइडियल न रही आहे. हाणे जी ॻाल्हि आहे, जुमा 8 ॾींहंनि जी ॻाल्हि आहे त इमरान ख़ान ऐं जनरल बाजवा जी अहिड़ी सफ़ा चइबो त सफ़ा हिकिड़ी गाॾी में घुमंदा ऐं इहे ई गुफ़्तगू इमरान ख़ान बि कंदो त एस्टेब्लिशमेंट सां असांजा एॾा सुठा रस्ता आहिनि. तस्वीरूं हिकिड़े तरफ़ DGI सां बीठो हूंदा, हिकिड़े तरफ़ ऐं न सिर्फ़ु तालुकात सुठा हूंदा हुआ, इहो न सिर्फ़ु इमरान ख़ान चवंदो हो एज़ प्राइम मिनिस्टर, पर DG ISPR जेके हुआ साहब उहो चवंदा त हुकूमत ऐं मिलिट्री इस्टेब्लिशमेंट हिकु पेज ते आहिनि. त आउं शहबाज शरीफ साहब जे हिन दावे सां इनकारी न आहियां त हुननि जा बि तालुकात शानदार हूंदा, हाणोकी इस्टेब्लिशमेंट हूंदा छा आहिनि, लेकिन इहो चवणु त इहे कॾहिं माज़ी में न रहिया आहिनि, इहा ॻाल्हि ठीकु न आहे. अहिड़ी हमाहंगी, अहिड़ी संगत, एॾी जेका मोहबत प्यार ऐं हिकु जिस्म ऐं दिलि ऐं जान ऐं हिकु जान, 2 जिस्म ऐं हीअ सभु शयूं जेके आहिनि, इहे अॻु में बि रिसेंटली हो, वॾी तारीख़ न आहे, रिसेंट ॻाल्हि आहे, ताज़ी ॻाल्हि आहे. लेकिन बहरहाल शहबाज शरीफ साहब इहो हिकिड़ो वाज़े पैगाम ॾिनो त सिपह सलार सां यानी आर्मी चीफ सां प्राइम मिनिस्टर जी ऐं हिन प्रेज़ेंट हुकूमती इतिहादियुनि जी केमिस्ट्री जेका आहे, मेंटल अंडरस्टैंडिंग जेका आहे, हू बिल्कुलु टॉप ते आहे, बिल्कुलु ज़बरदस्त. इहो मैसेज अगरि कंहिंखे ग़लतफ़हमी हुजे त शहबाज शरीफ साहब सां को असांजी मिलिट्री इस्टेब्लिशमेंट या मिलिट्री लीडरशिप खे को तहफ़ुज़ात आहिनि, त शहबाज शरीफ जी चवण जे हद ताईं आर्मी चीफ अहिड़ी का ॻाल्हि न कई पंहिंजी तकरीर में, लेकिन प्राइम मिनिस्टर जी चवण जे हद ताईं अहिड़ा के बि इख़्तिलाफ़ न आहिनि. इख़्तिलाफ़ छा मतिलबु अञा शानदार तालुकात, गुड रिलेशनशिप, वेरी गुड, एक्सीलेंट रिलेशनशिप. आर्मी चीफ साहब ॿियूं ॻाल्हियूं त कयूं, पर हुनमें हुननि हिकिड़ी ॻाल्हि कई त जेके माण्हू आइन ऐं शरीयत खे नथा मञनि, असीं उन्हनि खे पाकिस्तानी नथा मञूं. ज़ाहिर आहे हू उलमा सां ख़िताब करे रहिया, त मे बी हुननि जो चवण जो मक़सदु इहो हुजे त जेके हीअ ख़्वारिज आहिनि, जिन्हनि खे TTPRI जेके आहिनि, हीअ जेके इस्लाम जे नाले ते ग़ैर शरई कमु करे रहिया आहिनि, शायदि इशारो हुते हुजे. पर बहरहाल इहो बयानु ॾिसी जेके मुल्क में अक़लियती असांजे आवाम रहे थी, उहो थोरो कंफ्यूज़ ज़रूरु थी वेंदी त साईं असीं बि त पाकिस्तानी आहियूं, असीं हू ज़ाहिर असांजी इस्लामी शरीयत खे नथा मञनि, हुननि जो पंहिंजो ईमान आहे, पंहिंजो बिलीव आहे, लेकिन शायदि असांजे आर्मी चीफ जो मक़सदु अक़लियतनि ॾे न हूंदो, हुनजो सिर्फ़ु इशारो हुन ॾे हूंदो, पर चई ईअं विया, रिपोर्ट ईअं पियो थिए.
ॿियो इहो त अगरि आइन खे न मञंदड़ पाकिस्तानी न आहिनि त जिन्हनि माज़ी में जिन्हनि बि आइन खे पाकिस्तान जे टोड़ियो, छा हू सभु ग़ैर पाकिस्तानी उनखे तसवर कयो वञे? इहो बि हिकिड़ो बहरहाल ॻाल्हि भली कई आहे आर्मी चीफ, ॻाल्हि शानदार कई आहे आसिम मुनीर साहब, त जेको आइन खे नथो मञे, भई जंहिं मुल्क में रहो था हुनजो जेको चूंडियल पार्लियामेंट जेको आइन ठाहियो आहे, अगरि तव्हां हुनखे नथा मञो, फेडरेशन ठहे थी जंहिंसां फेडरेशन ठहे थी, जंहिंसां मुल्क में हिकु नज़्म ज़ब्त ऐं सभु ठहे थो, अगरि तव्हां हुनखे नथा मञो त तव्हां पोइ त हिकिड़े रिबेलियस थी वियो, तव्हां हिकिड़ा बाग़ी थी वियो, तव्हांखे पाकिस्तानी कीअं मञूं? त पोइ जिन्हनि टोड़ियो, जीअं हींअर टोड़े रहिया आहिनि बंदूक खणण जी सूरत में, या पाकिस्तान जे ख़िलाफ़ु साज़िश करण में, या आइन खे न मञण जी सूरत में, उहो त ठीकु, पर माज़ी में बि जिन्हनि बंदूकूं खयूं, जिन्हनि पाकिस्तान खे जे ख़िलाफ़ु कमु कयो, या आइन जे खे टोड़े छॾियो, त पोइ उन्हनि जी पाकिस्तानियत बि ज़ाहिर आहे हिन डेफिनेशन में त इहा अचे थी त पाकिस्तानी नथा रहनि, सवालिया निशान पैदा थी वञे थो। लेकिन बहरहाल आर्मी चीफ हिकिड़ो क्लियर मैसेज ॾिनो त जनाब हीउ जेको आहे ख़्वारिज जेके आहिनि, ख़्वारिज जेके दीन मां फ़साद कनि था, हे कनि था दीन जे नाले ते, ज़ाहिर इशारो अफ़गानिस्तान सरज़मीन ते वेठल ही जेके TTP आहिनि, ही जेके अलक़ाइदा ऐं अहिड़ी जेके IS अहिड़ी जेके आहिनि, ऐं ख़ासि तौर जेके पाकिस्तान मां वियल आहिनि, त हिकिड़ो मैसेज त लाउड एंड क्लियर। लेकिन अगरि पाण ॿिन्ही जी तक़रीरनि जो ही ॿिया जेके जुज़वी ऐं ॿिया मामलात आहिनि ठीकु आहिनि, लेकिन केमिस्ट्री ऐलान थियो त साईं कंहिंखे बि ग़लतफ़हमी न थिए, को ग़लतफ़हमी जी गुंजाइश न रहे, त असांजी मिलिट्री लीडरशिप ऐं असांजे सिविलियन लीडरशिप हिकु पेज ते। अच्छा, पंहिंजी ॻाल्हियूं हलनि पियूं त इहे जेके तकरीरूं थियूं, अॼु जॾहिं आर्मी चीफ साहब, जॾहिं मां ॻाल्हि सवाल संबंध में अचे पियो, जॾहिं आर्मी चीफ साहब चवनि था फ़साद फ़र्ज़ ऐं इहे सभु कुझु, जॾहिं केओस पखिड़ाइण थो वञे, एनआरकी क्रिएट कई थी वञे, पोइ जॾहिं उनखे कनेक्ट कनि था वरी सोशल मीडिया ते, सोशल मीडिया सभ खां वधीक हिन वक़्तु एनआरकी जो ज़रियो आहे, त पोइ त वरी शक वरी थोरो पॉलिटिकल पार्टीज़ ॾे बि हलियो थो वञे। जी, अॼु ज़ाहिर असांजी मिलिट्री इस्टेब्लिशमेंट त मुस्तक़िल जेको असांजा ही डिजिटल प्लेटफॉर्म्स आहिनि, ही जेके सोशल मीडिया जेके चऊं पिया, उन ते मुस्तक़िल उन्हनि जो हिकिड़े तहफ़ुज़ात आहिनि, शदीद कावड़ आहे, तहफ़ुज़ात नंढो लफ़्ज़ आहे, कावड़ आहे, टेररिज़म चवनि था, हा, डिजिटल टेररिज़म चवनि था। पर अॼु शहबाज शरीफ़ साहब बि चयो त कूड़ पखेड़िजे थो सोशल मीडिया ते, ही थिए थो, हू थिए थो, त जेको आर्मी चीफ चयो त अगरि हिते कंहिं प्रोटेस्ट भले कयो, पर इंतिशार पखेड़ण जी कोशिशि थी त पोइ आर्मी जेको आहे हू बिल्कुलु साम्हूं थी वेहंदी, ऐं ज़ाहिर मुल्क में ऑर्डर मेंटेन करण जो सभिनी जो ई कमु आहे, ऐं आर्मी बि ज़ाहिर हिकिड़ो इंस्टीट्यूशन आहे। लेकिन हाणे हिकिड़ी इते ई हिकिड़ी डिबेट्स शुरू थी वञनि थियूं न, बेसिकली दुनिया में इन ई नुक़्ते ते ई सॼी जेका तारीख़ बनीनो इंसान जी आहे, हुकूमतनि ऐं हुकूमतनि जे क्रिटिक्स में जेके तनक़ीद कंदड़ या मुख़ालिफ़ राय रखंदड़नि जे विच में इन ई नुक़्ते ते बहस ऐं हिकिड़ी तारीख़ भरी पई आहे त मुख़ालफ़त तनक़ीद छा आहे ऐं जेको इंतिशार आहे उहो छा आहे, ॾफेड़ छा आहे, इन ते ई इख़्तिलाफ़ु थींदो रहे थो। जॾहिं माण्हू दुनिया में, सिर्फ़ु पाकिस्तान जी ॻाल्हि न, दुनिया में इहो ई थींदो रहियो आहे त न सही तव्हां हू चवंदा भई असांजो पुरअमन एहतिजाज कयूं पिया, असांजो हक़ आहे, हू चवंदा न तव्हां ॾफेड़ पिया पखेड़ियो। हाणे रिसेंटली बांग्लादेश जो मिसाल पंहिंजे साम्हूं आहे, ऐं इन्हनि ई स्टूडेंट्स खे जिन्हनि जे हाणे एतिरा हुननि वटि ताक़त आहे बांग्लादेश में, जो हुननि पंहिंजो प्राइम मिनिस्टर मुक़ररु कराए छॾियो आहे डॉक्टर यूनुस खे, उन्हनि खे हसीना वाजिद पंहिंजी प्राइम मिनिस्ट्री जे आख़िरी 24 कलाकनि में चए पई त हीअ तुलबा न आहिनि, दहशतगर्द आहिनि। त हसीना वाजिद जो नुक़्ता नज़र हो न इहो, ऐं इहो ई सिर्फ़ु हिते न सॼी दुनिया में थिए थो। मिसाल बलूचिस्तान जे जेके ही डॉक्टर महारंग वारा ही जेके यकजहती वारा ही प्रोटेस्ट कनि पिया, पर असां वटि जेको सरकारी इदारा चवनि था त न ही प्रॉक्सी आहिनि दहशतगर्दनि जा। हाणे इहो हिकिड़ो वॾो मसइलो आहे, बन्नू में जेको थियो उहो छा हुई, बन्नू दहशतगर्दी हुई, इंतिशार हो या प्रोटेस्ट हो, इहो वॾो सवाल पैदा थी वञे थो। पाकिस्तान में जेके तहरीकूं हलियूं उहे छा इंतिशार हुआ या प्रोटेस्ट हुआ? 12 मई, ठीकु आहे, कराची में 12 में छा, न 12 में त ख़ैर हिकिड़ी अलॻि उस में त किलिंग आहे, लेकिन ॻाल्हि इहा आहे त MRD मूवमेंट खे छा चयो? एग्ज़ैक्टली, यस,
भई ज़ियाउल जी इंतिज़ामिया जे नुक़्ता नज़र खां इंतिशार हो न, PNA जी मूवमेंट भुट्टो साहब जी हुकूमत जे नुक़्ता नज़र सां त इंतिशार हो न, बैन कयो वियो, सभु कुझु थियो। त हाणे इहो फ़र्क़ु बहरहाल हिकिड़ो तमामु हिकिड़ी बहस जोॻो आहे ऐं हुन ते पोइ हर कंहिंजा पंहिंजा नुक़्ता नज़र हुजनि था, पर ज़ाहिर आहे नुक़्ता नज़र जेको ताक़त रखे थो उनजो नुक़्ता नज़र ज़ाहिर प्रवेल करे थो, उहो हावी रहे थो जेसि ताईं वरी ॿी धुर वटि ताक़त अचे। हींअर ख़ान 9 मई खे प्रोटेस्ट जो नालो ॾिए थो, लेकिन असांजी इस्टेब्लिशमेंट जो नुक़्ता नज़र आहे त हू हिकिड़ी टेररिज़म हो ऐं ज़ाहिर आहे उनमें जेके हू थियूं बग़ावत हो ऐं हुनमें जेको तोड़फोड़ थी, ज़ाहिर उहो त प्रोटेस्ट जे ज़ुमरे में नथो अचे। ख़ान 9 मई के PTI उनजे सिर्फ़ु पुरअमन एहतिजाज सां पाण खे ॻंढे थी। हीउ जेको चए बि थो बार बार PTI वारो ख़ान पर बानी त भई उन ॾींहं ते अगरि PTI वारनि जो को उहिदेदारनि जा तव्हां वटि फुटेज आहिनि, वीडियोज़ आहिनि त मूंखे ॾेखारियो था। अॼु वरी चयो अथसि तव्हां माफ़ी वठी छॾिया थो, पर ग़ैर मशरूत माफ़ी न वठंदसि। त उन ॾींहं जा ही असांजा उर्दू चैनल जेके आहिनि उहो ॾेखारीनि पिया त यास्मीन राशिद या हिननि जा फुटेज ॾेखारीनि पिया बीठा आहिनि। त ॻाल्हि इहा आहे त एहतिजाज खां त मुंहिंजे ख़्याल आहे त ख़ान लातालुकी न पियो करे। हो त इहो बि चए थो त GHQ जे ॿाहिरि एहतिजाज करण लाइ मां ई चयो आहे, उन त इहे ठीकु आहे न। लेकिन ॻाल्हि इहा आहे त जेका तोड़फोड़ थी, जेका हुननि जी मॉन्यूमेंट्स जी बेहरमती थी या कोर कमांडर हाउस में घिड़ी आहे, हू चए त इते ॿुधायो इते कहिड़ो PTI वारो हो। पर हाणे त बहस थिए थी, पोइ हुननि जो नुक़्ता नज़र आहे, हुननि जो नुक़्ता नज़र आहे। नवाज़ शरीफ़ साहिब जो बयानियो जेको हो जॾहिं हू जनरल बाजवा हिननि जे दौर में उहो एंटी इस्टेब्लिशमेंट तस्वुरु थींदो ऐं हुनखे जेको नाक़ाबिले क़बूल हो, इंतिशारी सम्झो वेंदो ऐं छा हिन ते फ़तवा न जारी थींदा नवाज़ शरीफ़ ते। अॼु उन जी पार्टी वरी हुकूमत में आहे। त इहो हिकिड़ो मतिलबु हिकिड़ो नुक़्ता नज़र आहे न, ज़ाहिर नुक़्ता नज़र उनजो ई अहम हूंदो आहे जेको ताक़त रखे थो उन वक़्त ते ताक़त रखे थो। ऐं सभु ख़्वाजा आसिफ़ साहिब त ॿ क़दम अॻिते वधी चवनि था त इमरान ख़ान साहिब जो जेको आहे उहो मिलिट्री ट्रायल बि थींदो, तव्हां ॾिसिजो। ऐं लॉजिक इहा ॾियनि था ख़्वाजा आसिफ़ त जॾहिं इमरान ख़ान जे दौर में मिलिट्री ट्रायल ॿियनि जा थी सघनि था, त हाणे इमरान ख़ान जे ज़ाती तौर ते उनजे ख़िलाफ़ु छो न थिए? बिल्कुलु थी सघे थो। दुनिया में छा नथो थी सघे? दुनिया में एक्स प्राइम मिनिस्टर खे ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे फाई चाढ़ियो वियो न चाढ़ियो वियो? छा उहो सुप्रीम कोर्ट थोरी हुई? जी हा, उहो त कंहिं हिकिड़े माण्हू जी मर्ज़ी, सभिनी खे ख़बर आहे त छो हुनखे फाई। त पाकिस्तान में कुझु दुनिया में कुझु बि थी सघे थो, लेकिन छा एतिरे पॉपुलर माण्हू खे असांजी मिलिट्री इस्टेब्लिशमेंट पाण बि चाहींदी त हू डायरेक्टली पाण को हुनजे बारे में फ़ैसिलो सादर करे? हू चए त थी असांजी इस्टेब्लिशमेंट, लेकिन छा मिलिट्री कोर्ट्स में ख़ुदि मिलिट्री इस्टेब्लिशमेंट चाहींदी इनके ट्रायल थिए? नवाज़ ख़्वाजा आसिफ़ जी ख़्वाहिश ऐं शहबाज शरीफ़ जी ख़्वाहिश हिकिड़े पासे आहे। मुंहिंजो ख़्याल आहे त इस्टेब्लिशमेंट चाहींदी त हीउ सिविलियन मामले सां ई मामिलो थिए। बाक़ी मर्ज़ी आ रहा है थियण लाइ त बिल्कुलु थी सघे थो, पंहिंजा रिपरकशंस छा थींदा? जी हाँ। अच्छा, वो ही हिकिड़ो सवाल है। मुसद्दिक़ मलिक साहब चवनि था आप लोग बांग्लादेश बनाने की बातें कर रहे हैं मुल्क को, PTI लाइ बांग्लादेश से बनाने से क्या मुराद है? आप लोग इसी तरह से कोई मतलब वो बेसिकली अगर ॻाल्हि सभु लॻे जेको बांग्लादेश में थियो, अगर पाकिस्तान में PTI इंतिशार या PTI अगर उन नैज ताईं पहुचे थी, मिसाल कल्ह जेको उन्होंने स्पेस जेके ट्विटर ते पाण में हिकिड़ा स्पेस थींदा आहिनि जंहिंमें सभु सियासतदान PTI जा गॾु, उते अलीमा ख़ान साहिबा जेको आहे उहो गुस्से जो इज़हार कयो त तव्हां निकिरो ॿाहिरि ऐं एहतिजाज कयो, त पोइ उते सभिनी लीडर्स अग्री बि कयो त हा हाणे एहतिजाज जो वक़्तु अची वियो आहे। त अगरि इन तरफ़ ॻाल्हियूं वञनि थियूं, PTI बाक़ाइदा रोडनि ते अचे थी पई, त पोइ छा चइबो? पोइ यार आउं नथो सम्झां न, मतिलबु मे बी आउं ग़लति हुजां। मूंखे हींअर PTI हुजे का बि पॉलिटिकल पार्टी हुजे, हितां जमात इस्लामी जो ई हाल ॾिसियो, जेका सभिनी खां वधीक ऑर्गेनाइज़ ऐं स्ट्रीट पावर रखंदड़ पार्टी आहे। जी हा, उहो एॾो वॾो शो त नथी करे सघे। PTI जलसो वॾो करे छॾे थी। अॼु तव्हां छॾियो हिननि खे इस्लामाबाद में जलसो करण, त मतिलबु तारीख़ मटिजी वेंदी। ऐं ख़ान पाण आज़ादु थियो त अलाए छा हू जलसो थियो। जलसा वॾा करण ॿी ॻाल्हि आहे, स्ट्रीट ते विढ़ण ॿी ॻाल्हि आहे। PTI में न आहे उहो स्ट्रीट पावर, त हू हिकिड़ो
बाक़ी माण्हू पाण निकिरी अचनि था उन ते ख़ैर हाणे पाण बहस नथा करे सघूं, उन ते न अगथी थी सघे थी। मूंखे फ्रेंकली नथो लॻे त PTI जेको आहे उहो ज़ाहिर आहे अलीमा ख़ान त हाणे सिस्टर आहिनि इमरान ख़ान जूं, उहो त कावड़ बि हूं ऐं ॿिया हुन जे साम्हूं कुझु ॻाल्हाए न सघंदा। PTI वारा चवंदा हा जी मैडम करते हैं कुझु। पंजाब ते इल्ज़ाम हणनि पिया हा त पंजाब जा माण्हू जेके आहिनि नथा निकिरनि, न निकिरंदा, ॾुखियो आहे इन वॾे अंग में जिथे कुझु थी वञे एतिरो आऊं नथो सम्झां त माण्हू एतिरो निकिरी सघंदा, मतिलबु PTI जे सॾ ते निकिरंदा। पाण मुरादो केॾी महिल निकिरी अचनि उहो ॿी ॻाल्हि आहे। सिर्फ़ु PTI न, नवाज़ लीग छा कढी सघी छा? न कोई नथो कढी। पीपल्स पार्टी बि जॾहिं हिन जे ख़िलाफ़ु इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु त छा को माण्हू त एतिरो कोन निकिरंदो न। असांजे मुल्क में पॉलिटिकल पार्टीज़ वटि हाणे हू जेको फाइटिंग कैडर आहे, जेको मतिलबु बिल्कुलु फाइटिंग सां मुराद दफ़ा हू फायरिंग न, पर ॻाल्हि इहा जेको पुलिस सां मुहाॾो अटकाए, पादर खाए, लठियूं खाए, पोइ जेलनि वञे। हाणे माण्हू चवंदा यार ईअं थोरो फोटो सेशन थी वञे त ठीकु आहे। जी हा, बहितर आहे बसि कहिड़े तरीक़े सां। अच्छा जिथे हे ॻाल्हियूं आहिनि, ख़्वाजा आसिफ़ साहब मिलिट्री कोर्ट्स अॻियां बीहंदासीं इंतिशार जे अॻियां, बाय गॉड इहे ॻाल्हियूं बि थियनि थियूं। वरी इमरान ख़ान साहिबु चवनि था त 2 महीना आहिनि गवर्नमेंट वटि। जी इमरान ख़ान साहिबु चवंदा मूं वटि त तमामु घणो वक़्तु आहे, मूं वटि तमामु घणो वक़्तु आहे, बाक़ी हुकूमत वटि रुॻो 2 महीना आहिनि। यस। हाणे 2 महीननि में ख़ान साहिबु छा मतिलबु ख़ान साहिबु इहो नथो चए त मूं वटि कोई इंफॉर्मेशन आहे, चए थो मुंहिंजो तजुर्बो आहे, तजुर्बो आहे, पेशेंगोई ऐं पेशेंगोई कयां थो। तव्हां ॾिसी वठिजो 2 महीननि खां पोइ हुकूमत न हूंदी। 2 महीननि में छा पियो थिए, को बिल्कुलु अनसीन शइ जी त ख़ुदा ख़बर। ज़ाहिरी तरह त 2 शयूं थियनि पियूं न, यानी अगरि सितंबर ऑक्टोबर, हा अक्टूबर में चीफ जस्टिस फ़ाइज़ ईसा साहिबु रिटायर थी वेंदा, इहो थिए पियो 5 नवंबर, ऐं 2 महीननि खां पोइ 5 तारीख़ 5 तारीख़ ते 5 नवंबर ते चौथी नवंबर ते, हा 4 नवंबर ते अमेरिका में इलेक्शन थियनि पिया। त हाणे त कमला हैरिस जा बि वधनि पिया, मतिलबु हिमायत वधे पई, पर अगरि ट्रम्प खटे थो त 2 ई शयूं थियनि पियूं न। अमेरिकी सदारती चूंडूं थियनि पियूं 2 महीननि 2.5 महीननि खां पोइ, ऐं फ़ाइज़ ईसा साहिबु मतिलबु रिटायर पिया थियनि। तव्हां कॉल चवंदा आमिर रहीम शेख गंबट मां। जी शेख साहब छा चवणु चाहींदा? सो जेका अमेरिकी ॻाल्हि आहे उन में त को शक न रखो न त अमेरिकन प्रेसिडेंट तमामु घणो इन्फ्लुएंस करे सघे थो हुन ते, पाकिस्तान जी पॉलिसी मेकिंग ते, पाकिस्तान जे सभु मामलात ते, हिन में को शक न आहे। त अगरि इमरान ख़ान खे इहो आसिरो आहे त डोनाल्ड ट्रम्प खटे बि वेंदो ऐं हू हिन लाइ मतिलबु सख़्तु मौक़ुफ़ बि रखी वठंदो, ख़ान साहिब जी अंडरस्टैंड आहे, मूंखे ख़बर न आहे। छाकाणि अमेरिका में ॾिसो हींअर ताज़ो मूं सईद मुशाहिद हुसैन सेनेटर जेके आहिनि उनजी किथे क्लिप ॾिठी पिए, उन्हनि हू जेको सेक्रेटरी डिफेंस हो पोम्पियो जेको हुन जे दौर में डोनाल्ड ट्रम्प जो ई दौर हो, अॻूणो दौर जेको, त चई हुन फ़ोन कयो पाकिस्तान जे आर्मी चीफ खे, जनरल बाजवा खे, त अभिनंदन जेको पायलट झलियो पुछनि वारो जेको इंडियन हो, चई उनखे पोम्पियो फ़ोन करे जनरल बाजवा खे चयो त तव्हां हुनखे रिलीज़ करे, ऐं पोइ हू रिलीज़ थी वियो। इहो मुशाहिद हुसैन चए थो त इहो मूं छा पढ़ी कोन्हे तंहिं करे कोट पियो कयां मुशाहिद साहिब खे, त हू पोम्पियो पंहिंजी किताब में इहो लिखियो आहे त एक्चुअल रूलर ऑफ पाकिस्तान, हक़ीक़ी जेको हुकुमरान हो पाकिस्तान जो, पोम्पियो चए थो मूं हुनखे फ़ोन कयो या जनरल बाजवा खे त भई तव्हां छॾे ॾियो हुनखे। त अमेरिकन इन्फ्लुएंस आहे न, हिन में को शक शुबे जी त गुंजाइश न थियणु खपे। त इमरान ख़ान खे अगरि इहो आसिरो आहे त डोनाल्ड ट्रम्प ईंदो, खटे बि वेंदो ऐं हू हिन लाइ सख़्तु मौक़ुफ़ बि रखंदो, उमेद पूरी ग़लति न आहे, बेबुनियाद नथी चई सघे। इहे सुप्रीम कोर्ट पिया कहिड़ी काज़ी फ़ाइज़ ईसा साहिब खां पोइ छा उमेद पिया कनि त जुडिशरी जेको हींअर बि जेको बि टको पैसो रिलीफ मिले पियो PTI खे, उहो हींअर बि जुडिशरी मां मिले पियो, त शायदि उहे सम्झनि पिया, ईअं उमेदु हुजे उन्हनि खे त इन खां पोइ उन में थोरो तेज़ी अची वेंदी, ऐं जेके हू केसिस आहिनि 8 फरवरी जे इलेक्शन जे हवाले सां ऐं रिज़र्व सीटनि जो फ़ैसिलो त आयल आहे, उन ते अमल दरामद जे हवाले सां
उम्मीदूं थी सघनि थियूं। त इन करे ख़ान साहिबु शायदि 2 महीननि जो टाइम ॾिए पियो। ॾिसो 2 महीना ऐं 4 महीननि जो सुवालु न आहे। सुवालु इहो आहे त हीअ जेके हुजनि था ॻाल्हियूं त असीं हिकु पेज ते आहियूं, असीं सभु गॾु आहियूं, लेकिन आख़िर में अगरि कुझु शयूं ख़राबु थींदियूं सेकेंड लॻंदो आहे, 2-3 असां वटि देरी न लॻंदी आहे। कॉलर न थो आरिफ जान मीरबर मटियारी मां। जी मीरबर साहब छा चवणु चाहींदा? इहो सवाल आहे त इहो वज़ीर एज़म जे माना जेको ॿुधाइनि पिया मसइलनि जो हल या आर्मी चीफ साहिबु छा कई भाई त मुल्की मसइला हल थींदा या? ऐं ॿियो बि मुंहिंजो हिकिड़ो सवालु आहे त जेको हींअर बरसाति पई न मटियारी अॻु में बि असांजो 2022 में आफ़ज़दा करार ॾिनो वियो, हींअर मामूल मुताबिक़ अमल थिए पियो, छा भला सिंध हुकूमत ते बि कुझु ॻाल्हाए पियो? ठीकु साईं। बेबी कॉलन अब्दुल सबूर सुमरो शिकारपुर। जी सुमरो साहब छा चवणु चाहींदा? अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम। जेको इनकलाब आया बांग्लादेश में, दुनिया में जेके भी इनकलाब आया आहिनि उनमें 50% जेके इनकलाब आया आहिनि उनमें फंडिंग आहे या फॉरेन फंडिड आहिनि। हाणे बि बांग्लादेश जी जेका इकोनॉमी आहे और हुनजी मईशियत आहे उहा इंडिया ऐं पाकिस्तान सां मुक़ाबिलो थी करे। त मुंहिंजी पंहिंजी राय इहा आहे त जेके बि इनकलाब आया आहिनि ख़ासि तौर ते एशिया में, उनमें या त अमेरिका इन्वॉल्व आहे ट्रेड ऐं टूरिज़म ॼाण लाइ, कॾहिं इकोनॉमी, कॾहिं कुझु ॿियूं ॻाल्हियूं, इन करे तव्हां छा राय आहियो? थैंक यू। ठीकु साईं। जेको मीरबर साहिबु चयो त मटियारी आफ़त सटियल आहे ऐं उनखे तमामु तकलीफ़ आहे, साईं बिल्कुलु सही ईअं चयो। जी हा जी हा जी हा साईं चयो त साईं बिल्कुलु सही। सिंध सां ई हाल ख़राबु आहे। पोइ दफ़े आफ़त सटियल हो, हाणे ज़ाहिर माण्हू जिथे रहे थो उते जो परेशानी, ज़ाहिर मीरबर साहिबु मटियारी वारे पासे किथे रहे थो त हुननि खे उते जी परेशानी वधीक आहे। पर तव्हां साईं लाड़ में हलिया वञो, लाड़ वारी पट्टी में छा हालत आहे, उत्तर में हलिया वञो, मसइलनि जी थोरी नोयत मुख़्तलिफ़ आहे। मिसाल अपर सिंध में लॉ एंड ऑर्डर जी जेका सिचुएशन, लॉ एंड ऑर्डर त सॼे मुल्क सूबे में ख़राबु आहे, लेकिन हुते धाड़ियल गर्दी बि आहे, सभु शयूं आहिनि। हुते बिल्कुलु सही, ठीकु थियणु खपे। पोइ सुबुह साहिबु चवनि था त बांग्लादेश कुझु बि थींदो आहे दुनिया में, उहो कंहिं ज़माने में कॉमरेड जॾहिं लेफ्टिस्ट सियासत थींदी सोशलिज़म ऐं कम्युनिज़म जी, त चइबो त अगरि समुंड जे पाताल हेठि समुंड में तरे में बि अगरि 2 मच्छियूं पाण में विढ़नि पियूं त सम्झो त हिन जे पोयां साम्राज्य जो हथु आहे। मतिलबु का बि शइ दुनिया में थिए पई त हुनजे पोयां अमेरिका जो हथु आहे, साम्राज्य जी साज़िश आहे। उहो कल टियों ॾींहुं बि गुज़ारिश कई सुमरो साहिबु त लखे माण्हुनि खे अमेरिका नथो कढी सघे रोड ते, ऐं लखे माण्हू अगरि रोड ते निकिरी अचनि त हुननि खे बि अमेरिका कुझु नथो बिगाड़े सघे। हाणे इन जे पोयां तव्हां साज़िश ॻोल्हींदा रहो, सभु कुझु कंदा रहो। सिंपल ॻाल्हि आहे त लखे माण्हू निकिरी आया, पुलिस जवाबु ॾेई बीह रही हुते, आर्मी केतिरा माण्हू मारिया, केतिरा मारिया। पोयां तव्हां अमेरिका ॻोल्हियो, जेको वणे ॻोल्हियो। ऐं बांग्लादेश जी सॼी तव्हां हीअ जेका रीसेंट हिस्ट्री आहे पढ़ी त ॾिसो, बांग्लादेश जी डिफरेंट ऑल टुगेदर। ही 2013 ऐं 14 में त हिनखे चयो वियो पियो त ही नेक्स्ट चाइना आहे इन मेकिंग, जीअं तेज़ी सां हुते इंडस्ट्रियलाइजेशन थी रही, वर्क फोर्स पैदा थी रहियो। हाणे डिघी कहाणी आहे। उनखे ख़ासि तौर ते जेको बांग्लादेश में जेको बंगाली औरत जी एम्पावरमेंट थी आहे, ॾिसो तव्हां हिन मां अंदाज़ो कयो न त तव्हां जॾहिं अलॻि थियो तव्हां खां बांग्लादेश ईस्ट पाकिस्तान, त हुनजी आबादी वधीक हुई हितां खां। पोइ हुननि पॉपुलेशन कंट्रोल कई। जी हा, असांजी आबादी अॼु किथे वञी पहुती आहे, हू त घटि आहे असां खां। इहो ख़ुदि आबादी वधाइण को तरक़ी न हूंदी आहे, आबादी घटाइण जो मतिलबु आहे त समाज में हिकिड़ो शऊर मौजूदु आहे त बाबा एतिरा ॿार छा, मतिलबु एतिरी आबादी न वधायो। त उहो कीअं थींदो आहे? रुगो लेक्चरनि सां ऐं भाषणनि सां थींदो आहे छा? हुते जी औरत खे एम्पावर कयो वियो माशी तरह। हुते जी औरत जेका आहे उहा मज़बूत थी। हुन सां छा थियो त औरत जॾहिं मज़बूत थिए थी माशी तरह, त हिकिड़ो त हू ॿाहिरि निकिरे थी, कमु करे थी, त हिकिड़ो हुनजो हिकिड़ी पैसा कमाए थी, त हुनजी घरेलू मामलनि में ॿियनि में बि हुनजी हिकिड़ी से पैदा थिए थी, हुनजे आवाज़ में बि असरु पैदा थिए थो। पोइ हू पंहिंजी एजुकेशन लाइ, पंहिंजी जॉब लाइ, पंहिंजे कैरियर लाइ चए थी त ॿार घटि हुजनि, त हुनमें हुनजो जेको चवणु आहे, हुनजी हैसियत वधे थी न। त बेसिकली बांग्लादेश में जेको ऐं हुनमें हिन डॉक्टर यूनुस जो ग्रामीण बैंक वारो आहे, हुनजो वॾो हथु आहे त हुते जी औरत खे हुन कर्ज़ा ॾिना, हे कयो हो कयो।
त ये बसि सिंपली चई छॾण त असां वटि बांग्लादेश जहिड़ो थी वञे या बांग्लादेश जे पोयां हिकिड़ी साज़िश आहे, साज़िशूं त हाणे किथे नथियूं थियनि, लेकिन लखे माण्हुनि खे हाणे इंडिया त न पियो चाहे न त हसीना वञे, पोइ रोके सघे लखे माण्हुनि खे, न रोके सघे। कॉलर आमिर रहीम शेख गंबट मां। जी शेख साहब छा चईंदा? साईं अस्सलाम वालेकुम साईं काज़ी साहब। वालेकुम सलाम। सर हाणे ॻाल्हि इहा त जेको आहे सो इहा जो काल बाल कटिजो न, सच जेको ॿुधाइणो आहे सर, सच त बीठो नच सर। हाणे मसइलो इहो आहे त सर बिजलीअ जे जेको बारे में मां जेको आहे सो पाण ॻाल्हाइणु चाहियां। हींअर बि सर जेको बिजली 2.5 रुपया अॼु चढ़ी आहे, ठीकु आहे सर। सर मुंहिंजे बिजलीअ जो मुंहिंजे जेको आहे सो बिल आयो आहे जेको आहे सो 195 यूनिटनि जो सर 9,600 रुपया, ठीकु आहे सर। मूंखे सर हर शइ जो प्रूफ पियो आहे सर। वापदा वारे जे हर लाइन में मीटर रीटर जे घर में 3-3 4-4 एसी थियल आहिनि। आवेश लगारी साहब छा आहे साईं मिनिस्टर वापदा जो, उनजो सर बिल आयो आहे 131 रुपया। छा उहो जेको आहे सो हिकिड़ो बल्ब हलाए तॾहिं बि उनजो बिल नथो अची सघे। अली काली साहब मां त चवंदुमि अलाए छा थींदो असां सिंधियुनि जो सर। शेख साहब बिजली त वाकई में तबाह करे छॾियो आहे माण्हुनि खे, ऐं हुन में IPPs जो वॾो अमल दख़ल आहे। ऐं अॼु चए बि पियो शहबाज शरीफ़ साहब प्राइम मिनिस्टर त साईं 100 यूनिट वारे खे त असां रिलीफ ॾिनो, पर 200 ऐं प्लस 500 ताईं चवनि था, 500 ताईं यूनिट जेके इस्तेमालु कनि पिया उनखे रिलीफ मिलणु खपे, ॾेई नथा सघो। अजाई ॻाल्हियूं आहिनि, ठला आसरा आहिनि। सिंधियुनि जो छा थींदो, शेख साहब काफ़ी कावड़ियल हुआ। ज़ाहिर आहे 200 यूनिट बि पूरा कोन इस्तेमालु कया अथनि, 10,000 रुपया बिल अची वियो आहे त कावड़ त ईंदी माण्हू खे। लेकिन पोइ आख़िर में साईं पिटनि परातनि त लही आयो। साईं पिटनि परातनि सां हला करे कुझु थी वञे, लेकिन दुनिया में पिटनि परातनि सां असां शयूं मतिलबु ऐं इअं न आहे त हुन जेकी दुआ में ऐं पिट ॿिन्ही में ठीकु आहे, उहो त मालिक आहे ॿुधण वारो, उहो त जंहिंजी ॿुधे वठे। पर आउं हिकिड़ी जनरल दुनियावी हिसाब सां चाहियां थो, मुल्कनि ऐं क़ौमुनि जा समाज जी बहितरियूं रुगो पिटनि परातनि ऐं तावीज़नि ऐं फीणनि ऐं दुआनि सां न थींदी आहे। उन लाइ कमु करिणो पवंदो आहे, उन लाइ हिकिड़ी कॉन्ट्रीब्यूशन करणी पवंदी आहे। सो सिंध जे माण्हुनि त तय करे वेठा आहिनि त हू मतिलबु इहो को ॿियो करे ॾिए उन्हनि खे, थींदो कोन इहो। जी हा, बसि पोइ हाणे ज़ाहिर आहे ॿियो कोई जॾहिं त पोइ कॾहिं पोइ जेसि जॾहिं को ॿियो नथो करे त पोइ शेख साहब जहिड़ा दोस्त जेके आहिनि उहे पिटू पराता। जी हा जी हा जी हा। अच्छा पोइ जॾहिं पंहिंजी ॻाल्हि हले पई त जीअं तव्हां ॻाल्हि कई त इमरान ख़ान साहब 2 महीननि लाइ चवे थो त बाइडन ताईं त ठीकु आहे, सम्झ में अचे। कमला हैरिस जी पॉलिसी सेम रहंदी टुवर्ड्स पाकिस्तान, कंसिडरिंग शी इज़ मोर क्लोज टू इंडिया? सर ॾिसो, हाणे आई कांट प्रिडिक्ट त हू कमला हैरिस छा कंदी छा न कंदी, हू त अचे पावर में। लेकिन डेमोक्रेट्स रिवायती तौर ते प्रो इंडिया रहनि था, पर ट्रंप रिपब्लिकन हो, हू बि प्रो इंडिया, हू बि प्रो इंडिया। हींअर इंडिया जेको आहे उहो अमेरिका जी हिकिड़ी ज़रूरत आहे बिकॉज ऑफ चाइना। त हुते रिपब्लिकन्स अचनि या डेमोक्रेट्स अचनि, उहो उन्हनि झुकाव त हुन पासे हूंदो, नेचुरल आहे, छाकाणि त चाइना सां ॿई हाणे नथा पुॼी सघनि, त उन्हनि खे इंडिया खपे जेको चाइना खे मुंहुं ॾिए। लेकिन ॻाल्हि इहा आहे त कमला हैरिस जो बहरहाल हिनजो जेको इज़राइल ॾे मौक़ुफ़ आहे हू काफ़ी सख़्तु आहे। त उन में इहो तसवर कयो पियो वञे त मतां मुसलमान वोट या जेको एंटी इज़राइल वोट बैंक आहे अमेरिका में हीअं ठही वियो आहे तमामु वॾो, उहो मतां कमला हैरिस खे वोट करे, छाकाणि ट्रंप त बिल्कुलु हिकिड़ी लाइन खयों बीठो आहे। ऐं हू हाणे हुन ते लही आयो आहे त भई असीं ईसाई आहियूं, क्रिश्चियन, हाणे रिलीजियस कार्ड बि कढी आयो आहे। त ॾिसूं छा थो थिए। पर हीअ जेको तव्हां ॻाल्हि पिया कयो त पाकिस्तान ॾे हुनजो छा मौक़ुफ़ हूंदो, पाकिस्तान ॾे त हुनजो मौक़ुफ़ उहो ई हूंदो घणे भाङे जेको जो बाइडन जो आहे, अगरि कमला हैरिस बि खटे वई। लेकिन इमरान ॾे छा रवैयो हूंदो, इहो हिकिड़ो अलॻि सवाल आहे। इमरान ॾे रवैया चेंज थियण जो सबबु अमेरिका जे अंदरि हुते जी जेका पाकिस्तानी वेठा आहिनि ऐं जेका इमरान जी फैन फॉलोइंग आहे, उहो मसइलो पई करे। तॾहिं हुननि जी कांग्रेस बि, हाउस ऑफ रिप्रेज़ेंटेटिव बि जेके आहिनि उहे ठारा पास कनि पिया, हुते लॉबिंग थिए पई, उहो मसइलो आहे। त उहो प्रेशर ज़ाहिर कमला हैरिस ते बि पवंदो। कॉलर संग ज़फ़र नकवी हैदराबाद में। जी नकवी साहब क्या कहना चाहेंगे? अस्सलाम वालेकुम बेटे, यासिर मोहतरम अली काली साहब, सलाम हो, आप सलामत रहें, खुश रहें।
वालेकुम सलाम। सर अभी बड़ा वो काजी साहब डिस्कस कर रहे हैं, ताज़ा जो बढ़ते दिन साहब ने फोन किया था और वो बददुआएं दे रहे थे कि परवरदिगार और आप जरा प्लीज मेरी काल मत काटिएगा, ये कह रहे थे। सर मुझे तो ये श्योरिटी है ये जो इंतहाओं पे पहुंच गया है अब हमारे यहाँ, यानी लोगों की झुंझलाहट है, लोग बेचैन हैं, तो जाहिर है सर कुछ तो बददुआएं देंगे। हालांकि बददुआएं देने से तोपों में कीड़े नहीं पड़ते, मैं भी जानता हूँ काजी साहब, अमल से ही सब कुछ होता है। लेकिन लोगों की जो ये बेचैनी की इंतहा हो गई है, और अब एक वो स्टूडेंट का भी एक वो मामला शुरू हो गया है, उधर वो काजी हाफिज नईम साहब लगे हुए हैं। तो सर ये खौफ मुझे लगता है कि वो जो आज एक बड़ी कॉन्फ्रेंस हुई है उलमाए कराम की, उलमाए कराम, तो जनरल जियाउल भी करते थे उलमाए कराम को लेकर नहमत सल्ली अला रसूल करीम, तो वहाँ हमारे वजीर आजम साहब ने खुशामद की इंतहा की है। पता नहीं खौफ का आलम है, हम एक जान जो गालिब हैं, उसने जो भी अंदाज इख्तियार किया माशाल्लाह, लेकिन लोगों की बेचैनी ये जाहिर कर रही है काजी साहब कि शायद बांग्लादेश वाला नतीजा हमें भी अल्लाह करे कि वो दिन देखें। यहाँ भी स्टूडेंट्स खड़े हो गए, तो काजी साहब थोड़ा सा अपनी व्यू कीजिए, सोना है सर। थैंक यू सर। सर आप कह रहे हैं कि उसमें खुशामद कर रहे थे प्राइम मिनिस्टर साहब कह रहे थे कि नहीं हम लोग की तो अंडरस्टैंडिंग है, तो मैं उस पर तो हर किसी की अपनी समझ पे छोड़ देता हूँ, जिसको जैसे देखना है वो देखें। वो तो कह रहे हैं हमारी बहुत अच्छी, एक पेज और एक लाइन पर है पेज। बांग्लादेश जैसे हालात, ये आपने शायद एक आध दिन पहले भी नकवी साहब की बात की थी। देखिए बात यह है कि इसके लिए कोई प्रेडिक्शन नहीं हो सकती, बात तो नहीं की जा सकती है, लेकिन ये ख्वाहिश बहुत मौजूद है अक्सर जगहों पर। मैंने कल भी गुजारिश करा था कि लोगों को आजकल पाकिस्तान की सियासत से ज़्यादा बांग्लादेश की सियासत में दिलचस्पी होगी कि वहाँ कुछ हो रहा है, हमारे यहाँ स्टेटस को है। लेकिन अभी जैसे मैं थोड़ी देर पहले भी गुजारिश कर रहा था नकवी साहब कि बांग्लादेश की सिचुएशन डिफरेंट है, वहाँ बहुत ही मुख्तलिफ मामलात हैं, जिस वजह से ये मामला यहाँ तक ये हुआ है। हमारे मामलात समाज में ग्रास रूट लेवल, जो आम आदमी को निकलना है ना जी, उसके मामलात बहुत मुख्तलिफ हैं। लेकिन बहरहाल ख्वाहिशात और तवक्कात लोगों को रहती हैं। वो फैज़ अहमद फैज़ ने मतलब ये 70s में कि वो दिन के जिसका वादा है जो लोहे अज़ल पे लिखा है हम देखेंगे। अब ख्वाहिश तो फैज़ साहब के साथ ही, फैज़ साहब चले गए, वो सुबह तो नज़र ही नहीं आई ना जिसका वो था। तो बात है कि ये ख्वाहिशात पलती रहती हैं दिल में, ये जो फ्रस्ट्रेशंस हैं, ये जो ख्वाहिशात हैं, ये जो तलब है, ये इंसानों के दिलों में पकती रहती हैं, पलती रहती हैं। कभी वो किसी अमली रूप में उनका इजहार होता है, कभी नहीं भी होता, कभी बस वो हज़ारों ख्वाहिशों की तरह होता है कि बस वो पूरी नहीं होती है। ये इंसान फ़र्द की ज़ाती ख्वाहिश भी होती है और बतौर समाज के भी ख्वाहिश होती है कि कुछ हो जाए, हमारे बच्चे कम हम ना देखें, हमारे बच्चों के लिए कोई अच्छी चीज़ हो जाए। लेकिन बदकिस्मती से हमारे समाज में तो नकवी साहब वो वाली बात है कि मर्ज़ बढ़ता गया जूं जूं दवा की। जितना हम कहते हैं शऊर आ रहा है, जितना हम कहते हैं कि जी अवेयरनेस है, जितना हम कहते हैं तकलीफ़ें बढ़ गई हैं, लोगों के जनाब नाक से ऊपर पानी चला गया है, ये हो गया वो हो गया। लेकिन नीचे जब ज़ाहिर है अगर छोटी सी पल्स अगर हम लेने की कोशिश करते हैं एक आम नीचे आदमी, तो वो अभी भी किसी मसीहा का मुंतज़र है, अभी भी ये कि कोई आएगा और हमारे ये सारे दुख और तकलीफ़ें दूर कर देगा। हम अभी भी किसी मसीहा के मुंतज़र हैं, और जब कौम या फ़र्द किसी मसीहा का मुंतज़र हो तो उसने ये तय कर लिया होता है अपने अंदर कि वो ख़ुद कुछ नहीं करेगा। जी हाँ, बस वो जो जिसके इंतज़ार में है वही कुछ कर ले तो कर ले। अच्छा ॿ टे नंढियूं ॻाल्हियूं रखी वठूं। हिकिड़ो त वो ATC वारो जेको मामिलो हुयो उहो ड्रॉप सीन ईअं थियो त चौधरी इम्तियाज़ जेके MNA PTI जा एंटी टेररिज़म करप्शन जेका आहे उहा चए पई, एंटी करप्शन जेका चए पई त असां वटि न आहे, उनखे पाण वापरो आहे, वीचारा क़तर वेंदे चवनि था हाणे पकतो वियो आहे। हा वो तो ज़ाहिर है ये ॻाल्हि प्रेशर आयो हूंदो त हाणे खे बाज़ियाब करायो। ॿियो ही पंहिंजो हिते जेको नसला गडाणी वारो जेको मर्डर हो, जी मूं ॾिठो
सिराज लाशारी जेको ऑफिसर जे कई आहे, ज़ाहिर आहे हुनजी हिकिड़ी साख आहे, कारपत आहे, क्रेडिबिलिटी आहे। मूंखे ख़बर नाहे त ही छा ATC मां निकिरण सां, छाकाणि त हू चयो वियो, जवाज़ इहो चयो वञे थो त ही टेररिज़म जो केस इन करे नथो ठहे छाकाणि त ही ज़ाती दुश्मनी जो नतीजो आहे, त हिन में दहशतगर्दी नथी सहे। लेकिन मतिलबु मूंखे जेसिताईं सम्झ आहे, उहो त बाक़ी त ऑफिसर पाण ॿुधाईंदा, पर गडाणी जो को बकरी चोरी ते त ज़ाती झगड़ो कोन हो न, हुन सां लुंडन जेको चवनि था लुंडन ख़ालिद लुंड जा पुट मुलविस आहिनि मुबैना तौर ते, त हुन सां जेको आहे गडाणी जो जेको बकरी या ज़मीन जे टुकर ते झगड़ो न हो, ऐं सहाफ़ी खे विच शहर में मारण सां मुराद दहशत पखेड़ण त आहे न। हुनजी नियत छा बि हुई, पर हुनजो इम्पैक्ट त हिकिड़ी क्रिएट थियो न। लेकिन हैविंग सेड दिस, ॻाल्हि इहा आहे त मर्डर त थियो आहे न सर। चलो हिते ई सज़ा ॾियो, हिते भई हू बि 302 जो मामिलो आहे न, ऐं हीअ अगरि पोयां हुनजी मनसूबा साज़ी में हुन में हुआ त 302 न बि त हू जेको बदशई हुनजा कलम त दाख़िल थींदा न, पोइ हू अरेस्ट बि नथा थियनि। लेकिन लीगली केस जी छा पोज़ीशन बीहंदी, इन ते को लीगल माण्हू एक्सपर्ट कमेंट करे सघे थो, आउं त को वकील न आहियां। हा, पर हाणे FIR वरी कटबी ही थींदो त ज़ाहिर केस आहे। ख़ालिद लुंड जो नालो उहो फरियादी वठनि था, जांच वारा जो नालो कढनि पिया, त केस त डेफिनेटली थोरो हेठि मथे थींदो। लेकिन जेतिरी जांच हुन करे ॾिनी आहे सिराज लाशारी, त उहा बि अगरि मनो हुन ते बि अगरि इंसाफ़ मिले थो ऐं इंसाफ़ थिए थो त पोइ बि कुझु चइबो त कुझु न का कुझु त थियो। ठीकु आहे साहब, वॾी महिरबानी साहब। नाज़रीन, अॼु जे प्रोग्राम जो पूरो थियो, वरी ॿुधाईंदे प्रोग्राम में दुआ में।